If the thing, for example, supposing you are taking this, you just say like that, and then you can say Swaha. When I will be saying Swaha, you will be saying, repeating the word Swaha. You don't recite the mantra, I will recite the mantra, and you will be saying Swaha. Okay? त्याच्याकडचं हे फळ छोटे नाव स्टार्ट. ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महाकाली श्रीनाशिका कुंडली साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ओम त्वमेव साक्षात् श्री गणपति साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः. ओम श्री मात्रे स्वाहा. ओम श्री महाराज्ञे स्वाहा. ओम श्री सिंहासनेश्वरे नमः. राळूबाईचं तर मॅट पण आहे ते लाकूड आहेत ना, त्या आगीच्या जवळ जावं. कीप देम नियर द फायर, अदरवाइज दे विल नेवर बी लीट. कारण मग तुम्ही त्या आगीजवळ लाकूड ठेवतो हे लागली नाही. जरा गरम करायचं. गरम करायची जरूर नाही राहू बाई, कधी जरूर पडत नाही. आम्ही एवढी वर्ष करतो, कधी गौरव नाही करत. भेटत नाही लागत असलं तरी. हो चालतं. मी म्हणत होते लाकूड आधी तिकडे कसं पेटवतात ते बघा, कारण ह्यांना काही चुलीची सवय नाही. तिला उगीच दिलं तुम्ही, नाही कशाला दिलं त्यांना रावबाईंना. तुम्ही त्याचं करायचं का, तुम्ही लाकडाचं बघा पेटू द्या व्यवस्थित. तुम्ही त्याचं बघा लाकडाचं. हे बघा आता ना ते घेऊ शकतो. तुम्ही नका करू, तुम्ही त्या दुसऱ्याला कोणाला. ओम श्रीमत् सिंहासनेश्वराय स्वाहा. श्री चित अग्नि कुंड संभूताय स्वाहा. समुद्राय स्वाहा. श्री देवकार्य समुद्रताय स्वाहा. श्री उद्यत भानु सहस्रभायै स्वाहा. श्री चतुर्बाहु समन्विताय स्वाहा. श्री रागस्वरूप पाशाध्याय नमः स्वाहा. श्री क्रोधांकारंग कुशोज्वलाय स्वाहा. मनोरूपे सुकोदंडाय स्वाहा. ओम श्री पंचतन्मात्र सायकाय स्वाहा. श्री निजारुण प्रभापुरमरज्जत ब्रह्ममंडलाय स्वाहा. चंपा अशोक पुन्नाग सौगंधि कलकत कचाय स्वाहा. ओम कुरुविंदमणि प्रे श्रेणिकोटिमंडिताय स्वाहा. अष्टमी चंद्र विभ्राजदिक स्थलशोभिताय स्वाहा. मुखचंद्र कलंकाभृतु नाभि विशेषताय स्वाहा. वदन स्मर मांगल्य गृहतोरण चिल्लिकाय स्वाहा. वक्त्र लक्ष्मी परिवाहन च लक्ष्मी च नाम नाभलोचनाय स्वाहा. नवचंपक पुष्पाभ नासाद दंड विराजिताय स्वाहा. ताराकांति तिरस्कारी नासाभरण भासुराय स्वाहा. कदम्ब मंजरी क्लुप्त कर्णपूर मनोहराय स्वाहा. ताटकंगुल युगलिव
भूतत पन्नोडु मंडलायै स्वाहा पद्मरागशिलादर्श परिभाविक पोल भुवे स्वाहा नवविद्रुम अम्बिक श्रीन्यस्कार श्रीदर्शनाच्छादायै स्वाहा शुद्ध विद्यांकुरकार द्विज पंक्ति ज्वलोज्जलायै स्वाहा कर्पूरवीटिक कमोद समार्कर्ष दिगंतरायै स्वाहा निज सल्लाप माधुर्य विनिभत्सिल कच्छप्यै स्वाहा मंदस्मित प्रभापूर्ण मज्जत्काशं काशनेशमास मानसायै स्वाहा अनाकलित सादृश चुबुक विराजितायै स्वाहा कामे शब्द मांगल्य सूत्र शोभित कंधरायै स्वाहा सीधे मंगल सूत्र is the description. कनकांगद केयूर कमनीय भुजान्वितायै स्वाहा रत्नग्रेव चिंता कलोल मुक्ता फलान्वितायै स्वाहा कामेश्वर प्रेम रत्नमणि प्रतिपणस्तन लक्षरोमलता धारता समुद्रे मध्यमायै स्वाहा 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 चिंतामणिग्रहांत
संस्थायै स्वाहा पंचब्रह्मासनस्थितायै स्वाहा महापद्माटविसंस्थायै स्वाहा कदम्बवासिन्यै स्वाहा सुधासागरमध्यायै स्वाहा कामाक्षै स्वाहा कामदायिन्यै स्वाहा देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै स्वाहा भण्डासुर वद्योद्युक्तशक्तिसेना समन्वितायै स्वाहा संपत्करिसमारूढ सिन्धूरव्रजसेवितायै स्वाहा अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटि विरावृतायै स्वाहा चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृतायै स्वाहा गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेवितायै स्वाहा किरीचक्र रथारूढ दण्डनाथा पुरस्कृतायै स्वाहा ज्वालामालिकाक्षिप्त वह्निप्राकार मध्यगायै स्वाहा भण्डसैन्य वद्योद्युक्त शक्तिविक्रमहर्षितायै स्वाहा नित्या पराक्रमाटोपनिरीक्षण समुत्सुकायै स्वाहा भण्डपुत्र उद्योक्तबाला विक्रमनन्दितायै स्वाहा मन्त्रिण्य बिम्ब विरचित विसङ्गत ततोषितायै स्वाहा विचित्रप्राणहरण वाराहिन् वीर्यनन्दितायै स्वाहा कामेश्वरमुख लोककल्पित श्री गणेश्वरायै स्वाहा महागणेश विभिन्न विघ्न यंत्र प्रहर्षितायै स्वाहा भण्डासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्णितायै स्वाहा करांगुली नखोत्पन्न नारायण दशाकृते स्वाहा महापाशुपतास्त्र अग्नि निर्दग्धासुर सैनिकायै स्वाहा कामेश्वरास्त्र निर्दग्ध सभण्डासुर शून्यकायै स्वाहा ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव सन्तु वैभवायै स्वाहा हर नेत्राग्नि संदिग्ध काम संजीवन औषध्यै स्वाहा श्रीमद्वाग्भट कुटैक संरूप मुखपङ्कजायै स्वाहा कंठादपतिपर्यन्त मध्यकूटस्वरूपिण्यै स्वाहा शक्तिकूटै तापन्नकट्य धोभिधारिण्यै स्वाहा मूलमन्त्रात्मिकायै स्वाहा मूलत्रय कलेवरै स्वाहा रुद्रग्रन्थि विभेदिन्यै स्वाहा कुलामृतै स्थिरकायै स्वाहा सहस्रारम्बुजारूढायै स्वाहा कुलसंकेत पालिन्यै स्वाहा सुधासारा विवर्षिण्यै स्वाहा कुलांगनायै स्वाहा तत्विल्लता समरुच्यै स्वाहा कुलान्तस्थायै स्वाहा षट्चक्रोपरि संस्थितायै स्वाहा
कौलिन्ये स्वाहा महाशक्त्यै स्वाहा कुलयोगिन्यै स्वाहा कुण्डलिन्यै स्वाहा अकुलायै स्वाहा विशतन्तु दिशस्यै स्वाहा समयान्तस्थायै स्वाहा भवान्यै स्वाहा समयाचारतत्परायै स्वाहा भावनागम्यायै स्वाहा मूलाधारैकनिलयायै स्वाहा भवारण्यकुठारिकायै स्वाहा ब्रह्मग्रन्थिविभेदिन्यै स्वाहा भद्रप्रियायै स्वाहा मणिपूरान्तरुद्रितायै स्वाहा भद्रमूर्त्यै स्वाहा विष्णुग्रन्थिविभेदिन्यै स्वाहा भक्तसौभाग्यदायिन्यै स्वाहा आज्ञाचक्रान्तस्थायै स्वाहा भक्तिप्रिया that thing first. Okay, that is very important. Bhakti Priyayai Swaha Bhakti Gamyayai Swaha Om Nirlepayai Swaha Bhakti Vashyayai Swaha Nirmalayai Swaha Bhayapaya Pahayai Swaha Nityayai Swaha शाम्भव्यै स्वाहा शारदाध्यायै स्वाहा सर्वाण्यै स्वाहा सर्वदामिन्यै स्वाहा शाङ्कर्यै स्वाहा श्रीकर्यै स्वाहा साध्यै स्वाहा शरच्चन्द्रन् विभाननायै स्वाहा शतोदर्यै स्वाहा शान्तिमत्यै स्वाहा निराधारायै स्वाहा निरञ्जनायै स्वाहा निर्लेपायै स्वाहा निर्मलायै स्वाहा नित्यायै स्वाहा निराकाराय स्वाहा निराकुलायै स्वाहा निराकुलये स्वाहा निर्गुणायै स्वाहा निष्कलायै स्वाहा शान्तायै स्वाहा निष्कामायै स्वाहा निरुपप्लवायै स्वाहा नित्यमुक्तायै स्वाहा निर्विकारायै स्वाहा निष्प्रपञ्चायै स्वाहा निराश्रयायै स्वाहा नित्यशुद्ध्यायै स्वाहा नित्यबुद्ध्यायै स्वाहा निरवध्यायै स्वाहा निरन्तरायै स्वाहा निष्कारणायै स्वाहा निष्कलङ्कायै स्वाहा निरुपाधियै स्वाहा निरीश्वरायै स्वाहा विरागायै स्वाहा रागमन्त्रै स्वाहा निर्मदायै स्वाहा मदनाशिन्यै स्वाहा निश्चिन्तायै स्वाहा निरहङ्कारायै स्वाहा निर्मोहायै स्वाहा मोहनाशिन्यै स्वाहा कापूर घातलाय पण तरी स्टिकी झाले चिकटलंय त्यांच्या हाताला निर्ममायै स्वाहा ममता हन्त्यै स्वाहा निष्पापायै स्वाहा पापनाशिन्यै स्वाहा निष्क्रोधायै स्वाहा क्रोधशमन्यै स्वाहा निर्लोभायै स्वाहा लोभनाशिन्यै स्वाहा
निस्संशयाय स्वाहा संशयज्ञै स्वाहा निर्भवाय स्वाहा भवनाशिन्यै स्वाहा निर्विकल्पाय स्वाहा निराबाधाय स्वाहा निर्मेदाय स्वाहा निर्भेदाय स्वाहा भेदनाशिन्यै स्वाहा निर्नाशाय स्वाहा मृत्युमन्थन्यै स्वाहा निष्क्रियाय स्वाहा निष्परिग्रहाय स्वाहा निष्ठुलाय स्वाहा निलचिपुराय स्वाहा निरपायाय स्वाहा निरत्ययाय स्वाहा दुर्लभाय स्वाहा दुर्गमाय स्वाहा दुर्गाय स्वाहा दुःखहन्त्रै स्वाहा सुखप्रदाय स्वाहा दुष्टदुराय स्वाहा. When you put this particular thing in the fire, you have to teach that you are offering something extraordinary. It is with pleasure you are doing. It is to be done with all the humbleness and the love. And you have to take the necessary care when you do this kind of a thing. Normally, it is supposed to be going into the mouth of the fire. If it doesn't go into the mouth of fire, I mean your ahuti doesn't reach there. So please take care that it reaches into the mouth of the fire. Om Durachara Shamanyai Swaha Doshavarjitayai Swaha Sarvajñayai Swaha Sandra Karunayai Swaha समानाधिकवर्जितायै स्वाहा सर्वशक्तिमय्यै स्वाहा सर्वमङ्गलायै स्वाहा सद्गतिप्रदायै स्वाहा सर्वेश्वर्यै स्वाहा सर्वमय्यै स्वाहा सर्वमन्त्रस्वरूपिण्यै स्वाहा सर्वयन्त्रात्मिकायै स्वाहा सर्वतन्त्रस्वरूपायै स्वाहा मनोन्मयै स्वाहा महाश्वर्यै स्वाहा महादेव्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा रुडप्रियायै स्वाहा महारूपायै स्वाहा महापूज्यायै स्वाहा महापातकनाशिन्यै स्वाहा महामायायै स्वाहा महासत्त्वायै स्वाहा महाशक्त्यायै स्वाहा महारत्यायै स्वाहा महाभोगायै स्वाहा महेश्वर्यायै स्वाहा महावीर्यायै स्वाहा महाबलायै स्वाहा महाबुद्ध्यै स्वाहा महासिद्ध्यै स्वाहा महायोगेश्वर्यै स्वाहा महातन्त्रायै स्वाहा महामन्त्रायै स्वाहा महायन्त्रायै स्वाहा महासनायै स्वाहा महायागक्रमाराध्यै स्वाहा महाभैरवपूजितायै स्वाहा महेश्वर महाकल्प महाताण्डव साक्षिण्यै महाकामेश महिष्यै महात्रिपुरसुन्दर्यै स्वाहा चतुष्षष्ट्युपचाराध्यायै स्वाहा चतुष्षष्टिकलामय्यै स्वाहा महाचतुष्कोटि योगिनी गणसेवितायै स्वाहा मनुविद्यायै स्वाहा ओम चंद्रविद्यायै स्वाहा चंद्रमण्डलमध्यगायै स्वाहा चारुरूपायै स्वाहा चारुहासायै स्वाहा चारुचन्द्रकलाधरायै स्वाहा चराचर जगन्नाथायै स्वाहा चक्रराजनिकेतनायै स्वाहा पार्वत्यै स्वाहा पद्मनयनायै स्वाहा पद्मरागसमप्रभायै स्वाहा पंचप्रेतसनासिनायै स्वाहा पंचब्रह्मस्वरूपिण्यै स्वाहा चिन्मय्यै स्वाहा परानन्दायै स्वाहा विज्ञानघनरूपिण्यै स्वाहा ओम
ध्यानधातृध्येयरूपायै स्वाहा धर्माधर्मविवर्जितायै स्वाहा विश्वरूपायै स्वाहा जागरण्यै स्वाहा स्वपन्त्यै स्वाहा तेजसात्मिकायै स्वाहा सुप्तायै स्वाहा प्राज्ञात्मिकायै स्वाहा सूर्यायै स्वाहा सर्वावस्थिवर्जितायै स्वाहा सृष्टिकर्त्यै स्वाहा ब्रह्मरूपायै स्वाहा गोप्त्यै स्वाहा गोविन्दरूपिण्यै स्वाहा संहारिण्यै स्वाहा रुद्ररूपायै स्वाहा तिरोधानकर्यै स्वाहा ईश्वर्यै स्वाहा सदाशिवायै स्वाहा अनुग्रहदयायै स्वाहा पंचकृतप्राणायै स्वाहा भानुमण्डलमध्यस्थायै स्वाहा भैरव्यै स्वाहा भगमालिन्यै स्वाहा भगमालिन्यै स्वाहा पद्मासनायै स्वाहा भगवत्यै स्वाहा पद्मनाभ सहोदर्यै स्वाहा उन्मेषनिमिषोत्पन्न विपन्न भुवनात्वल्यै स्वाहा सहस्रशीर्षवदनायै स्वाहा सहस्राक्षै स्वाहा ओम सहस्रपदे स्वाहा आब्रह्मकीटजनन्यै स्वाहा वर्णाश्रमविदायिन्यै स्वाहा निजाज्ञानरूप निगमायै स्वाहा पुण्यफलप्रदायै स्वाहा स्तुतिसीमन्तसिन्दूरकृतपादाब्जधूलिकायै स्वाहा सकलांग संदोह शुक्ति संपूटमौक्तिकायै स्वाहा पुरुषार्थप्रदायै स्वाहा पूर्णायै स्वाहा भोगिन्यै स्वाहा भुवनेश्वर्यै स्वाहा अंबिकायै स्वाहा नादिनिधरायै स्वाहा हरितब्रह्मेन्द्रसेवितायै स्वाहा नारायण्यै स्वाहा नादरूपायै स्वाहा नामरूपायै स्वाहा ह्रींकार्यै स्वाहा श्रीमत्यै स्वाहा हृदयायै स्वाहा ह्रेदपादेयवर्जितायै स्वाहा राजराजार्चितायै स्वाहा राज्ञै स्वाहा रम्यायै स्वाहा राजीवलोचनायै स्वाहा रञ्जन्यै स्वाहा रमण्यै स्वाहा रस्यार्यै स्वाहा रणत्किङ्कणी मेखलायै स्वाहा रमायै स्वाहा राकेन्दु बंदनायै स्वाहा रतिरूपायै स्वाहा रतिप्रियायै स्वाहा रक्षाकर्त्यै स्वाहा राक्षसज्ञै स्वाहा रामायै स्वाहा लक्ष्मणायै स्वाहा काम्यायै स्वाहा कामकलारूपायै स्वाहा लम्बकुसुमप्रियायै स्वाहा कल्याणै स्वाहा जगति कंदायै स्वाहा करुणारससागरायै स्वाहा कलावत्यै स्वाहा कलालापायै स्वाहा कान्तायै स्वाहा कादम्बरिप्रियायै स्वाहा वरदायै स्वाहा वामननयनायै स्वाहा
वारुणि मद विवलायै स्वाहा विश्वाधिकायै स्वाहा वेदवेद्यायै स्वाहा विन्ध्याचलनिवासिन्यै स्वाहा विधात्र्यै स्वाहा वेदजनन्यै स्वाहा विष्णुमायायै स्वाहा विलासिन्यै स्वाहा क्षेत्ररूपायै स्वाहा क्षेत्रस्यै स्वाहा क्षेत्रक्षेत्रपालिन्यै स्वाहा क्षयवृद्धि निर्मुक्तायै स्वाहा क्षेत्रपालसमर्पितायै स्वाहा विजयायै स्वाहा विमलायै स्वाहा वन्द्यायै स्वाहा वन्दारुण वत्सलायै स्वाहा वाग्वादिन्यै स्वाहा वामकेश्यै स्वाहा वन्निमण्डलवासिन्यै स्वाहा भक्तिमत्कल्पटिकायै स्वाहा पशुपाशविमोचिन्यै स्वाहा संवृताशेष पाषण्डायै स्वाहा सदाचारप्रवर्तिकायै स्वाहा तापत्रयाग्निसन्तप्त समार्तदान चन्द्रिकायै स्वाहा तरुण्यै स्वाहा तापसारध्यायै स्वाहा तनुमध्यायै स्वाहा तमोपहायै स्वाहा चित्यै स्वाहा तत्पदलक्ष्यार्थायै स्वाहा चिदेकरस्वरूपिण्यै स्वाहा स्वात्मानन्द लवीभूतपरायै स्वाहा ब्रह्मानन्द्यानन्द सत्यै स्वाहा प्रत्यक्षचितिरूपायै स्वाहा पश्यन्त्यै स्वाहा देवायै स्वाहा मध्यमायै स्वाहा वैखरिरूपायै स्वाहा भक्तमानसंहसिकायै स्वाहा कामेश्वर प्राणनाट्यै स्वाहा कृतज्ञायै स्वाहा कामपूजितायै स्वाहा शृङ्गाररससम्पूर्णायै स्वाहा जयायै स्वाहा जालन्धरस्थितायै स्वाहा कोट्याणपीठनीलयायै स्वाहा बिन्दुमण्डलवासिन्यै स्वाहा रहोगाय क्रमाराध्यै स्वाहा रहस्तर्पणतर्पितायै स्वाहा सत्यप्रसादिन्यै स्वाहा विश्वसाक्षिण्यै स्वाहा साक्षिवर्जितायै स्वाहा षडङ्गदेवतायुक्तायै स्वाहा षाण्गुण्यपरिपूर्णितायै स्वाहा नित्यक्लिन्नायै स्वाहा निरूपायै स्वाहा निर्वाणसुखदायिन्यै स्वाहा नित्याषोडशिकारूपायै स्वाहा श्रीकण्ठार्धशरीरण्यै स्वाहा प्रभावत्यै स्वाहा प्रभारूपायै स्वाहा प्रसिद्धायै स्वाहा परमेश्वर्यै स्वाहा मूलप्रकृत्यै स्वाहा अव्यक्तायै स्वाहा व्यक्ताव्यक्तस्वरूपिण्यै स्वाहा व्यापिन्यै स्वाहा विविधाकारायै स्वाहा विद्याविद्यास्वरूपिण्यै स्वाहा महावेशनयन कुमुदाह्लादकौमुद्यै स्वाहा ॐ भक्त हार्द तमोभेदभानु मद्भक्तानुसन्तत्यै स्वाहा शिवदूत्यै स्वाहा शिवाराध्यै स्वाहा शिवमूर्त्यै स्वाहा शिवशङ्करै स्वाहा शिवप्रियायै स्वाहा शिवपरायै स्वाहा श्रेष्ठायै स्वाहा शिष्टपूजितायै स्वाहा अप्रमेयायै स्वाहा स्वप्रकाशायै स्वाहा मनोवाचामगोचरायै स्वाहा
शक्त्यै स्वाहा चेतनारूपायै स्वाहा जडशक्त्यै स्वाहा जडात्मिकायै स्वाहा गायत्र्यै स्वाहा व्याहृत्यै स्वाहा संध्यायै स्वाहा द्विजवृंद निषेधितायै स्वाहा तत्वासनायै स्वाहा तस्मै स्वाहा तुभ्यं स्वाहा मह्यै स्वाहा पंचकोशान्तरस्थितायै स्वाहा नित्यमी महिम्नै स्वाहा नित्ययौवनायै स्वाहा मदशालिन्यै स्वाहा निस्तिम महिम्नै स्वाहा मदशालिन्यै स्वाहा मदघूर्णित क्षै स्वाहा मदपाटलगण्डभुवै स्वाहा ओम चंदनांद्र दिग्धांगभ्यै स्वाहा शांतेय कुसुमप्रियायै स्वाहा कुशलायै स्वाहा कोमलाकारायै स्वाहा कुरुकुल्यायै स्वाहा कुलेश्वर्यै स्वाहा कुलकुण्डालयायै स्वाहा कौलमार्गतत्परसेवितायै स्वाहा कुमारगणनाथाम्बायै स्वाहा तुष्ट्यै स्वाहा पुष्ट्यै स्वाहा मत्स्यै स्वाहा नृत्यै स्वाहा शान्त्यै स्वाहा शान्तिमत्यै स्वाहा कान्त्यै स्वाहा नन्दिन्यै स्वाहा विघ्ननाशिन्यै स्वाहा तेजोवत्यै स्वाहा त्रिनयनायै स्वाहा लोलाक्षिकामरूपिण्यै स्वाहा मालिन्यै स्वाहा हंसिन्यै स्वाहा मात्रे स्वाहा मलचला वासिन्यै स्वाहा सुमुख्यै स्वाहा नलिन्यै स्वाहा सुभ्रुवे स्वाहा शोभनायै स्वाहा सुरनायकायै स्वाहा कालकण्ठ्यै स्वाहा कान्तिमत्यै स्वाहा शोभिन्यै स्वाहा सूक्ष्मरूपिण्यै स्वाहा वज्रेश्वर्यै स्वाहा वामदेव्यै स्वाहा वयोवस्था विवर्जितायै स्वाहा सिद्धेश्वर्यै स्वाहा सिद्धविद्यायै स्वाहा सिद्धमात्रे स्वाहा यशस्विन्यै स्वाहा विशुद्धचक्रनिलयायै स्वाहा आरक्तवर्णायै स्वाहा त्रिलोचनायै स्वाहा खट्वाङ्गादिप्रहरणायै स्वाहा वदनैकसमन्वितायै स्वाहा पायसान्नप्रियायै स्वाहा स्वक्तास्यै स्वाहा चुलोकभयङ्कर्यै स्वाहा अमृतादिमा शक्तिसंवृतायै स्वाहा शाकिनीश्वर्यै स्वाहा अनाहताब्ज निलयायै स्वाहा श्यामाभायै स्वाहा वदनद्वयायै स्वाहा दिवस्तोज्ज्वलायै स्वाहा अक्षरमालादिधरायै स्वाहा रुधिरसंस्थितायै स्वाहा कालरात्र्यादिशक्त्याद्यौधवृत्तायै स्वाहा स्निग्धौधनप्रियायै स्वाहा ओम महावीरेन्द्र वरदायै स्वाहा राकिन्यम्बा स्वरूपिण्यै स्वाहा मणिपुराब्जनालयायै स्वाहा वदनत्रयसंयुतायै स्वाहा वज्रदिका विलोपेतायै स्वाहा दामर्यादि भरा
वृत्तायै स्वाहा रक्तवर्णायै स्वाहा मांसनिष्ठायै स्वाहा गुणान्नप्रियहित मानसायै स्वाहा समस्तभक्तसुखदायै स्वाहा लोकिन्यं वा रूपिण्यै स्वाहा स्वाधिष्ठानाम्बुजा गजतायै स्वाहा चतुर्वक्रमनोहारायै स्वाहा शूलाद्युक्तसम्पन्नै स्वाहा पीतवर्णायै स्वाहा अतिगर्वितायै स्वाहा ॐ मेधोनिष्ठायै स्वाहा मधुप्रीतायै स्वाहा बन्दिन्यादिसमन्वितायै स्वाहा दग्धन्यासक्तहृदयायै स्वाहा शातनिरूपधारिण्यै स्वाहा मूलाधाराम्बुजारूढायै स्वाहा पञ्चवक्त्रायै स्वाहा अष्टसंस्थितायै स्वाहा अंकुशविग्रहमायै स्वाहा वरदादिनिषेधितायै स्वाहा मुग्धोदना सप्तचित्तायै स्वाहा साकिन्यं वा रूपिण्यै स्वाहा अज्ञाचक्राम्बुजनिलयायै स्वाहा शुक्लवर्णायै स्वाहा श्राननायै स्वाहा मज्जासंस्थायै स्वाहा ॐ हंसिमुक्त शक्तिसमन्वितायै स्वाहा हरिद्रान्यैकरस्थितायै स्वाहा हाकिनी रूपधारिण्यै स्वाहा सहस्रदल पद्मास्थायै स्वाहा सर्वर्णोपधीमतायै स्वाहा सर्वायुधधरायै स्वाहा शुक्लसंस्थितायै स्वाहा सर्वतोमुख्यै स्वाहा सर्वोदनप्रियचित्तायै स्वाहा याकिन्यं वा स्वरूपिण्यै स्वाहा स्वाहायै स्वाहा स्वधायै स्वाहा अमर्त्यै स्वाहा भेदायै स्वाहा श्रुत्यै स्वाहा श्रुत्यै स्वाहा अनुत्तमायै स्वाहा पुण्यकीर्त्यै स्वाहा पुण्यलभायै स्वाहा पुण्यश्रवणकीर्तयै स्वाहा कुलोमजार्चितायै स्वाहा बन्धमोचन्यै स्वाहा बर्बरालकायै स्वाहा विमर्शरूपिण्यै स्वाहा विद्यायै स्वाहा प्रियदादिजगत्प्रभत्वयै स्वाहा सर्वध्यादिप्रसन्यै स्वाहा सर्वमृत्युनिवारिण्यै स्वाहा अग्रगणायै स्वाहा अचिन्त्यरूपायै स्वाहा कलिकल्मषनाशिन्यै स्वाहा कात्यायन्यै स्वाहा कालहन्त्यै स्वाहा कमलाक्षनिषेधायै स्वाहा ताम्बूलपरिप्तमुख्यै स्वाहा दाडिनीकुसुमप्रियायै स्वाहा मृगाख्यै स्वाहा मोहनाशिन्यै स्वाहा मुख्यायै स्वाहा मृडान्यै स्वाहा चित्ररूपिण्यै स्वाहा नित्यतृप्तायै स्वाहा भक्तनिधये स्वाहा नियन्त्रे स्वाहा निखिलेश्वर्यै स्वाहा मन्त्र्यादिवासनालभ्यायै स्वाहा महाप्रलय साक्षिण्यै स्वाहा परस्यै शक्त्यै स्वाहा परायै निष्ठायै स्वाहा प्रधानघनरूपिण्यै स्वाहा माध्वीपाल
माद्विपानालसायै स्वाहा मत्स्यायै स्वाहा मातृकवर्णरूपिण्यै स्वाहा महाकैलासनिलयायै स्वाहा मृणालमृददोलतायै स्वाहा महानियायै स्वाहा दयामूर्त्यै स्वाहा महासाम्राज्यशालिन्यै स्वाहा आत्मविद्यायै स्वाहा महाविद्यायै स्वाहा श्रीविद्यायै स्वाहा कामसेवितायै स्वाहा श्रीषोडशाक्षरविद्यायै स्वाहा त्रिकुटायै स्वाहा कामकोटिकायै स्वाहा कटाक्षकिङ्करीभूत कमलाकोटिसेवितायै स्वाहा स्थिरस्थितायै स्वाहा चन्द्रनिभायै स्वाहा भालस्थायै स्वाहा इन्द्रधनुष प्रभायै स्वाहा हृदयस्थायै स्वाहा रविप्रख्यायै स्वाहा त्रिकोणान्तरदीपिकायै स्वाहा दक्षायिन्यै स्वाहा दैत्यहन्त्र्यै स्वाहा दक्षयज्ञविनाशिन्यै स्वाहा दरादोलित दीर्घाक्षै स्वाहा सरसोज्ज्वलमुखाय स्वाहा गुरुमूर्त्यै स्वाहा गुणनिधये स्वाहा गोमात्रे स्वाहा गुहजन्भुवे स्वाहा देवेश्यै स्वाहा दण्डनीतिस्थायै स्वाहा दशराकाशरूपिण्यै स्वाहा प्रतिपन्मुख्यकान्तस्थिति तिथिमण्डलपूजितायै स्वाहा कलामित्तिकायै स्वाहा कलानाथायै स्वाहा काव्यालापविनोदिन्यै स्वाहा सचामर रमावाणी सव्यै दक्षिणासेवितायै स्वाहा आदिशक्त्यै स्वाहा अमेयायै स्वाहा आत्मन्ये स्वाहा परमायै स्वाहा पवनाकृत्यै स्वाहा अनेककोटिब्रह्माण्डजनन्यै स्वाहा दिव्यविग्रहायै स्वाहा क्लींकार्यै स्वाहा केवलायै स्वाहा गुह्यायै स्वाहा कैवल्यपददायिन्यै स्वाहा टोटल त्रिपुरायै स्वाहा श्रीजगद्वन्द्यायै स्वाहा त्रिमूर्त्यै स्वाहा त्रिदशेश्वर्यै स्वाहा त्र्यक्षयै स्वाहा दिव्यसन्ध्याद्यायै स्वाहा सिन्दूरतिलकाञ्चितायै स्वाहा उमायै स्वाहा शैलेन्द्रतनयायै स्वाहा गौर्यै स्वाहा गन्धर्वसेवितायै स्वाहा विश्वगर्भायै स्वाहा स्वर्णगर्भायै स्वाहा अवरदायै स्वाहा वागधीश्वर्यै स्वाहा ज्ञानगम्यायै स्वाहा अपरिच्छेद्यायै स्वाहा ज्ञानदायै स्वाहा ज्ञानविग्रहायै स्वाहा सर्ववेदान्तसंवेद्यायै स्वाहा सत्यानन्दस्वरूपिण्यै स्वाहा लोपामुद्रार्चितायै स्वाहा लीलाक्लुप्तब्रह्माण्डमण्डलायै स्वाहा अदृशायै स्वाहा स्वाहा योगानन्दायै स्वाहा
स्वाहा इच्छा शक्ति ज्ञान शक्ति क्रिया शक्ति स्वरूपिण्यै स्वाहा सर्वाधारायै स्वाहा सुप्रतिष्ठितायै स्वाहा सदसद्रूपधारिण्यै स्वाहा अष्टमूर्त्यै स्वाहा अजाजैत्र्यै स्वाहा लोकयात्राविधायिन्यै स्वाहा एकाकिन्यै स्वाहा भूमरूपायै स्वाहा निर्द्वैतायै स्वाहा द्वैतवर्जितायै स्वाहा अन्नदायै स्वाहा वसुदायै स्वाहा वृद्धायै स्वाहा तुपावरती ह्याच्यावरती नाही घालत ते अन्न घातलेलं त्याच्यावरती नाही घालत भातावरती घातलं पाहिजे भात ओला आहे त्याच्यावर तूप पडलं पाहिजे आता त्याला समज राहिलं वृद्ध्यायै स्वाहा ब्रह्मात्मैकस्वरूपिण्यै स्वाहा बृहत्यै स्वाहा ब्राह्मण्यै स्वाहा ब्राह्म्यै स्वाहा ब्रह्मानन्द्यायै स्वाहा बलिप्रियायै स्वाहा भाषारूपायै स्वाहा बृहत्सेनायै स्वाहा भावाभावविवर्जितायै स्वाहा सुखाराध्यै स्वाहा शुभकर्यै स्वाहा शोभनायै स्वाहायै गैत्यै स्वाहा राजराजेश्वर्यै स्वाहा राज्यध्यायिन्यै स्वाहा राज्यवल्लभायै स्वाहा राजकृपायै स्वाहा श्रितायै स्वाहा राजपीठ निवेशित निजा श्रितायै स्वाहा ओम राज्यलक्ष्म्यै स्वाहा घोषनाथायै स्वाहा चतुरंगबलेश्वर्यै स्वाहा साम्राज्यदायिन्यै स्वाहा सत्यसंधायै स्वाहा सागरमेखलायै स्वाहा दीक्षितायै स्वाहा दैत्यशमन्यै स्वाहा सर्वलोकवंशकर्यै स्वाहा सर्वार्थदात्र्यै स्वाहा सावित्र्यै स्वाहा सच्चिदानन्दरूपिण्यै स्वाहा देशकालपरिच्छिन्नायै स्वाहा सर्वगायै स्वाहा सर्वमोहिन्यै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा शास्त्रमय्यै स्वाहा गुहाम्बायै स्वाहा गुह्यरूपिण्यै स्वाहा सर्वोपाधि विनिर्मुक्तायै स्वाहा सदाशिवपतिव्रतायै स्वाहा संप्रदायश्वर्यै स्वाहा साधुने स्वाहा यै स्वाहा गुरुमण्डलरूपिण्यै स्वाहा कुलोत्तीर्णयै स्वाहा भगाराध्यायै स्वाहा मायायै स्वाहा मधुमत्यै स्वाहा मय्यै स्वाहा गणाम्बायै स्वाहा गुह्यकारायै स्वाहा कोमलांगायै स्वाहा गुरुप्रियायै स्वाहा स्वतंत्रायै स्वाहा सर्वतंत्रस्यै स्वाहा दक्षिणमूर्तिरूपिण्यै स्वाहा सनकादिसमाराध्यै स्वाहा शिवज्ञानप्रदायिन्यै स्वाहा चित्कालायै स्वाहा आनन्दकलिकायै स्वाहा प्रेमरूपायै स्वाहा प्रियङ्कर्यै स्वाहा नामपरायण
प्रीतायै स्वाहा नन्दिविद्यायै स्वाहा नटेश्वर्यै स्वाहा मिथ्या जगद्धिष्ठानायै स्वाहा मुक्तिदायै स्वाहा मुक्तिरूपिण्यै स्वाहा लास्यप्रियायै स्वाहा लयकर्यै स्वाहा लज्जायै स्वाहा रम्भादिवन्दितायै स्वाहा भवदावसुधावृष्ट्यै स्वाहा पापारण्यदवानलायै स्वाहा दौर्भाग्यतुलायै स्वाहा जराध्वांतर विप्रमायै स्वाहा भाग्यद्विचंद्रिकायै स्वाहा भक्तचित्तकेकी घनायै स्वाहा रोगपर्वत दलोभ्यलये स्वाहा मृत्युदानु कुठारिकायै स्वाहा महेश्वर्यै स्वाहा महाकाल्यै स्वाहा महाग्रासायै स्वाहा महाशनायै स्वाहा अपर्णायै स्वाहा चण्डिकायै स्वाहा खण्डमुण्डसुरविशुद्धिन्यै स्वाहा क्षराक्षरमित्कार्यै स्वाहा सर्वलोकेश्वरी स्वाहा विश्वधारिण्यै स्वाहा त्रिवर्गदात्र्यै स्वाहा सुभगायै स्वाहा त्र्यम्बकायै स्वाहा त्रिगुणात्मिकायै स्वाहा ॐ स्वर्गावर्गदायै स्वाहा शुद्धायै स्वाहा जपा पुष्पनिभाकृतये स्वाहा ओजोवत्यै स्वाहा द्युतिधरायै स्वाहा यज्ञरूपायै स्वाहा प्रियवस्त्रायै स्वाहा प्रियव्रतायै स्वाहा यज्ञरूपायै स्वाहा दुराराध्यै स्वाहा दुराधर्षायै स्वाहा पाटलिकुसुमप्रियायै स्वाहा महत्यै स्वाहा मेरुनिलयायै स्वाहा मन्दारकुसुमप्रियायै स्वाहा विराराध्यै स्वाहा विराङ्गरूपायै स्वाहा विरजसे स्वाहा श्रुतो मुख्यै स्वाहा प्रत्यग्रूपायै स्वाहा पराकाशायै स्वाहा प्राणदायै स्वाहा प्राणरूपिण्यै स्वाहा मार्तण्डभैरवाराध्यायै स्वाहा राज्यधुरै स्वाहा त्रिपुरेश्यै स्वाहा जयसेनायै स्वाहा नित्रे गुण्यै स्वाहा परापरायै स्वाहा सत्यज्ञानन्दरूपायै स्वाहा सामरस्य परायणायै स्वाहा कपर्दिन्यै स्वाहा कलामालायै स्वाहा कामदुहे स्वाहा कामरूपिण्यै स्वाहा कलानिधये स्वाहा काव्यकलायै स्वाहा रसज्ञायै स्वाहा रससेवधये स्वाहा पुष्टायै स्वाहा पुरातनायै स्वाहा पूज्यायै स्वाहा पुष्करायै स्वाहा पुष्करेक्षणायै स्वाहा परस्मै ज्योतिषे स्वाहा परस्मै धाम्यै स्वाहा परमाणवे स्वाहा परमात्मपरायै स्वाहा. Even the molecule is supposed to be, the power in the molecule is the power of divine. पाशहस्तायै स्वाहा पाशहन्त्यै स्वाहा परमन्त्रविवेदिन्यै स्वाहा
मूर्तायै स्वाहा अमूर्तायै स्वाहा अनित्यतृप्तायै स्वाहा मुनिमानसंस्थिकायै स्वाहा सत्यव्रतायै स्वाहा सत्यरूपायै स्वाहा सर्वान्तर्यामिन्यै स्वाहा सत्यै स्वाहा ब्रह्मण्यै स्वाहा ब्रह्मणे स्वाहा जनन्यै स्वाहा बहुरूपायै स्वाहा उदासीर्तायै स्वाहा प्रसवित्र्यै स्वाहा प्रचण्डायै स्वाहा अज्ञायै स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहा प्रकटाकृत्यै स्वाहा प्राणेश्वर्यै स्वाहा प्राणदात्र्यै स्वाहा पञ्चाशत्पीठरूपिण्यै स्वाहा विशृङ्खलायै स्वाहा विविक्ताख्यै स्वाहा वीरमात्र्यै स्वाहा Veeramatri means mother of the warriors. We all have to be warriors and brave warriors. Mother of brave warriors. व्यत्प्रसुवे स्वाहा मुक्तायै स्वाहा मुक्तिनिलयायै स्वाहा मूलविग्रहरूपिण्यै स्वाहा भावज्ञायै स्वाहा भवरोगज्ञायै स्वाहा भवचक्र प्रवृत्तन्यै स्वाहा छन्दसारायै स्वाहा शास्त्रसारायै स्वाहा मंत्रसारायै स्वाहा तलोदर्यै स्वाहा उदारकीर्त्यै स्वाहा उद्दामवैभवायै स्वाहा वर्णरूपिण्यै स्वाहा जन्म मृत्युजरा तप्तजन विश्रान्तिदायिन्यै स्वाहा सर्वोपनिषद घृष्टायै स्वाहा शान्त्यतीत कलात्मिकायै स्वाहा गंभीरायै स्वाहा गगनान्तरस्थायै स्वाहा गर्वितायै स्वाहा गानलोलुपायै स्वाहा कल्पान्तरहितायै स्वाहा काष्ठयै स्वाहा अकान्तायै स्वाहा कांतार्ध विग्रहायै स्वाहा कार्यकारण निर्मुक्तायै स्वाहा कामकेली तरंगिन्तायै स्वाहा कनकतांटकायै स्वाहा ललिता विग्रहाण्यै स्वाहा अजायै स्वाहा क्षय विनिर्मुक्तायै स्वाहा मुग्धायै स्वाहा क्षिप्रप्रसादिन्यै स्वाहा अंतर्मुख समाराध्यै स्वाहा बहिर्मुख दुर्लभायै स्वाहा त्रयै स्वाहा त्रिवर्गनिलयायै स्वाहा त्रिस्थायै स्वाहा त्रिपुरमालिन्यै स्वाहा निरामयायै स्वाहा निरालम्बायै स्वाहा स्वात्मा रामायै स्वाहा सुधाकृत्यै स्वाहा संसारपङ्क निर्मग्न समृद्धरण पंडितायै स्वाहा यज्ञप्रियायै स्वाहा निर्मग्न समृद्ध रणपंडिता सगळे मुळे एका लागले People are embedded in the mire of God. यज्ञकर्त्यै स्वाहा यजमान स्वरूपिण्यै स्वाहा धर्माधारायै स्वाहा धनाध्यक्षायै स्वाहा
धनधान्यविवर्धन्यै स्वाहा विप्रप्रियायै स्वाहा विप्ररूपायै स्वाहा विश्वभ्रमणकारिण्यै स्वाहा विश्वग्रासायै स्वाहा विद्रुमाभायै स्वाहा वैष्णव्यै स्वाहा विष्णुरूपिण्यै स्वाहा अयोनये स्वाहा योनिनिलयायै स्वाहा कूटस्थायै स्वाहा स्थूलरूपिण्यै स्वाहा वीरगोष्ठीप्रियायै स्वाहा वीरायै स्वाहा नैष्कर्म्यायै स्वाहा नादरूपिण्यै स्वाहा विज्ञानकलनायै स्वाहा कल्यायै स्वाहा विदग्धायै स्वाहा वैश्वासनायै स्वाहा तत्वादिकायै स्वाहा तत्वमयै स्वाहा तत्वमर्थस्वरूपिण्यै स्वाहा समगानप्रियायै स्वाहा सौम्यायै स्वाहा सदाशिवकुटुम्बिन्यै स्वाहा सव्यापसव्यमार्गस्थायै स्वाहा सर्वापद्वी निवारिण्यै स्वाहा उपस्थायै स्वाहा सुधाममन्त्रायै स्वाहा न्यायै स्वाहा समर्थकायै स्वाहा करुणादित्यपटलायै स्वाहा दक्षिणाराध्यायै स्वाहा सरस्मेरमुखाम्बुजायै स्वाहा कौलिनी केवलायै स्वाहा अनर्घकैवल्यपददायिन्यै स्वाहा स्तोत्रप्रियायै स्वाहा श्रुतिमत्यै स्वाहा श्रुतिसम्भूत वैभवायै स्वाहा मनस्विन्यै स्वाहा मानवत्यै स्वाहा महेश्यै स्वाहा मङ्गलाकृत्यै स्वाहा विश्वमात्रे स्वाहा जगधात्र्यै स्वाहा विशालाक्षै स्वाहा विरागिन्यै स्वाहा प्रगल्भायै स्वाहा परमोदारायै स्वाहा परामोदायै स्वाहा मनोमयै स्वाहा व्योमकेश्यै स्वाहा विमानस्थायै स्वाहा वज्रिण्यै स्वाहा वामकेश्वर्यै स्वाहा पञ्चयज्ञप्रियायै स्वाहा पञ्चाधिशान्यै स्वाहा पञ्चम्यै स्वाहा पञ्चभूतेश्यै स्वाहा पञ्चसङ्ख्योपचारिण्यै स्वाहा शाश्वत्यै स्वाहा शाश्वत्यैश्वर्यै स्वाहा वरदायै स्वाहा शम्भुमोहिन्यै स्वाहा धरायै स्वाहा धरसुतायै स्वाहा धन्यायै स्वाहा धर्मिण्यै स्वाहा धर्मवर्धिन्यै स्वाहा लोकातीतायै स्वाहा गुणातीतायै स्वाहा सर्वातीतायै स्वाहा क्षमात्मिकायै स्वाहा बन्धुककुसुमप्रियायै स्वाहा बालायै स्वाहा लीलाविनोदिन्यै स्वाहा सुमङ्गल्यै स्वाहा सुखकर्यै स्वाहा सुवेशाढ्यायै स्वाहा सुवासिन्यै स्वाहा सुवासिन्यर्चनप्रसृतायै स्वाहा आशोभनायै स्वाहा शुद्धमानसायै स्वाहा बिन्दुतर्पणसंस्कृत
बिंदुतर्पण संसुप्तायै स्वाहा, पूर्वजायै स्वाहा, त्रिपुराम्बिकायै स्वाहा, दशमुद्रा समाराध्यायै स्वाहा, त्रिपुरा श्रीवशङ्कर्यै स्वाहा, ज्ञानमुद्रायै स्वाहा, ज्ञानगम्यायै स्वाहा, ज्ञानक्षयस्वरूपिण्यै स्वाहा, योनिमुद्रायै स्वाहा, त्रिखण्डेश्वै स्वाहा, गुणायै स्वाहा, अम्बायै स्वाहा, त्रिकोणगायै स्वाहा, अनघायै स्वाहा, अद्भुतचरित्रायै स्वाहा, वाञ्छितार्थप्रदायिन्यै स्वाहा, अभ्यासातिक्षयज्ञातायै स्वाहा, षड्ध्वातिस्वरूपिण्यै स्वाहा, अव्याजकरुणामूर्तये स्वाहा, अज्ञानज्ञानदीपिकायै स्वाहा, आबालगोपविदितायै स्वाहा, सर्वालङ्घ्य शासनायै स्वाहा, श्रीचक्रनिलयायै स्वाहा, श्रीचक्रराजनिलयायै स्वाहा, श्रीमत् त्रिपुरसुन्दर्यै स्वाहा, श्री शिवायै स्वाहा, श्री शिवशक्त्यै स्वरूपिण्यै स्वाहा, श्री ललिताम्बिकायै स्वाहा, श्री गृहलक्ष्मी साक्षात् श्री माताजी श्री देवी नमो नमः स्वाहा। त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः। त्वमेव साक्षात् श्री गंगी साक्षात् श्री आदिशक्ति श्री निर्मला देवी नमो नमः। ओम त्वमेव साक्षात् श्री कल्की साक्षात् श्री सहस्रार स्वामिनी मोक्षदायिनी माताजी श्री निर्मला देवी नमो नमः। ओम त्वमेव साक्षात् श्री कल्की साक्षात् श्री माताजी श्री निर्मला देवी नमो नमः। Whatever you have, if you have some things left, you have to put all of them there. All the things. Put it in the fire. Put it in the fire. Don't let it flow anywhere else. No. Let it not allow it to flow. Please, slowly. Slowly, be slow. Be simple and slow. सर्वधर्मांच्या सहयोगाच्या धर्माच्या प्रत्येकाची I said that this puja has been performed with a desire that all the Sahajogis in the world will be happy,
contented and they will be growing into the dharma of Sahaja Yoga. Always. This is what I have told. Many more Sahaja Yogis also will come to Sahaja Yoga. They will grow. They will all manifest in the powers of Sahaja Yoga, and the Sahaja Yoga dharma can be established all over the universe. All the Sahaja Yogis grow and be transformed into beautiful children of yours. May Sahaja Yoga grow throughout Australia. May it spread to each capital city. May it reach out, and may all who live in this beautiful country get the blessings of self-realization of your lotus feet. All over the world, wherever there is adharma, where there is problem, that should be removed, and all the adharma should be totally cleared from this universe. All Sahaja Yogis, let them get to Buddhi. Ask anyone who wants. Anybody. Anybody, please. Those seeds that have been sown while Mother has been here may grow and may be nurtured again with a return by Mother in the not too distant future. आपला हे यज्ञ ब्रह्मा देव विष्णू आदी सर्व देवांना आपण दुर्लभ आहे. आता आम्ही आपल्या कृपाने आणि आपल्या आशीर्वादाने हे यज्ञ आपल्या चरणात ठेवला आहे, तो आरंभला आहे, तो आपण पूर्ण करावा. आमचे अपराध दूर करा. He said, with whatever little knowledge we have brought it from India, we perform this puja and the havan over here. With whatever limitations it is, please accept it with full dignity and forgive us if we have done any mistake and bless us. हे ब्रह्मा This particular thing has been absolutely difficult even for the Brahma, Vishnu and Mahesh. All the deities also, they find it extremely difficult to worship this way in the presence of Mother. And you have made it possible for us to worship in your presence like this. So let there be any, if there be सौम्य any, रूप आहे ना त्याच्यामुळे. if there be any mistakes, please pardon us and bless everyone. All the Sahaja Yogis, Australia, make it a beautiful place. Make yourself beautiful. May God bless you.
on this sastra. So you have to put up to very symbolic. And the symbol of, this is the symbol of Australia. The sastra of Australia is average open with this symbol. I'm sure it will work out. It changes the whole atmosphere. You'll see that. Many things will be changed in Australia after your liking it. Tremendous change. You'll see that. May God bless. Thank you, Madam. Evelyn has a song to sing to you. What is the appropriate time? Now? She has a song she wishes to sing. This is to be distributed, not to be taken like that. Distribute with somebody Blessed Mother, at thy word, we are gathered all to hear thee. Let our hearts and souls be stirred now to see and love and fear thee. By thy teaching sweet and holy, drawn from earth to love thee solely. Thou who had bid us dwell in love, flame of joy, so pure, so living. Thou who comest from heaven above, hand and touch, so softly giving. Let thy loving power flow through us. Mother, grant thy blessings to us. Thank you. What are you looking today? With a new dress? From the Acts of the Apostles, from the book of St. Luke. From the Acts of the Apostles, from the book of St. Luke. For 40 days after his death, Jesus appeared to his apostles many times. And being assembled together with the apostles, Jesus commanded them to wait in Jerusalem for the promise of the Father, which he had told them about, the gift my Father promised. John was baptized with water, but in a few days you will be baptized with the Holy Spirit. And they asked him, saying, Lord, wilt thou at this time restore again the kingdom of Israel? And he said unto them, It is not for you to know the times or the seasons which the Father hath put in his power, but ye shall receive power after the Holy Ghost is come upon you, and ye shall be witnesses unto me, both in Jerusalem and in all Judea and in Samaria, and unto the uttermost part of the earth. And he was taken up in a cloud to heaven. Then returned they unto Jerusalem, into an upper room of the abode where they were staying, Peter and James and John and Andrew, Philip and Thomas, Bartholomew and Matthew, James the son of Alphaeus and Simon Zelotes, and Judas the brother of James, and they continued
with one accord in prayer and supplication with the women and Mary, the mother of Jesus, and with his brethren. And Matthias was chosen in Judas Iscariot's place. And when the day of Pentecost was fully come, and they were all with one accord in one place, suddenly there came a sound from heaven as of a rushing mighty wind, and it filled all the house where they were sitting. And they were all filled with the Holy Ghost. And they were all amazed, and said one to the other, What meaneth this? Peter, standing up with the 11, lifted up his voice, and said unto them, Ye men of Judea, and all ye that dwell at Jerusalem, be this known unto you, for this is that which was spoken of by the prophet Joel. And it shall come to pass in the last days, saith God, I will pour of my Spirit upon all flesh, and your sons and your daughters shall prophesy, and your young men shall see visions, and your old men shall dream dreams. Then day by day they met as a group in the temple, and they had their meals together, eating with glad and humble hearts, praising God and enjoying the goodwill of all the people. And every day the Lord added to their group those who were to be saved. When the Holy Ghost came in the form of the cold wind, like this. We all were blessed, no doubt. But the problem is, if it is formless gift, there is nobody to decode. There has to be a decoding system, explaining, isn't it? And that's how there were lots of mistakes committed by them also. Because they didn't understand much. And that blessing did give them capacity to get visions and to dream about things. But to communicate with the people, to communicate with the spirit, to understand the kundalini, the vibrations, and their different decodings and all that. The Holy Spirit had to come with a mouth and with a voice and with an intelligence that is intelligible to you, with the knowledge and everything. Otherwise, it is not possible to communicate. And that's why if somebody has to come, you have to just recognize. Recognition is the best way of understanding the powers that are given to you. You have been given powers, no doubt, but these powers, even if somebody gets realization like Buddha got his realization, he thought there is no God, he did not believe in God, because he just got realization through a formless wind, you can say. And he just did not know, he did not talk of Kundalini, he did not talk of God also. And he started talking only of the sense. So somebody has to be there to give you the complete picture. You get realization, you get vibration, but then what? What about the complete? And for that, the Holy Ghost has to take a form. Alright? May God bless. Thank you very much. I thank all the Australians and the Australia country of Australia, which is a Thank you, Mother.
त्याला सांभाळायला सांगितलं. आता हे सगळं जळून जातं ना, जळलं पाहिजे.